डायबिटीज़ कीटोएसिडोसिस ये जेको सो इमरजेंसी कंडीशन आहे डायबिटीज़ टाइप 1 जी। ये जेको सो पंहिंजो हिन में जेको सो पंहिंजो हाइपरग्लाइसीमिया थींदी आहे ऐं उन सां गॾु जेको सो मेटाबॉलिक एसिडोसिस थींदी आहे जंहिंजे करे कीटोन बॉडीज़ जी लेवल रेज़ थी वेंदी आहे। मोस्टली हिन में जेको सो न पंहिंजो हाइपरग्लाइसीमिया हूंदी आहे, हाइपर कीटोनीमिया हूंदी आहे ऐं उन सां गॾु जेका सो न पंहिंजो एनाइन गैप भी इंक्रीज़ थी वेंदो आहे जेको मेटाबॉलिक एसिडोसिस के रिप्रेजेंट कंदो आहे। मोस्टली असां जेको एनाइन गैप आहे उहो असां ईअं कढंदा आहियूं त Ag इज़ इक्वल टू सोडियम माइनस ब्रैकेट में क्लोराइड प्लस HCO3। हाणे नॉर्मली जेको आहे सो 8 खां 12 जे दरमियान हूंदो आहे। हाइपरग्लाइसीमिया छा आहे उहो हिन में जेको आहे सो न ग्लूकोज जी अमाउंट इंक्रीज़ थींदी आहे छो जे करे त ग्लूकोज बॉडी घणो ठाहींदी आहे ऐं उन जे करे जेको आहे सो न पंहिंजो ऑस्मोटिक डायूरेसिस भी थींदी आहे ऐं फ्लड लॉस थींदो आहे, इलेक्ट्रोलाइट लॉस थींदा आहिनि ऐं डिहाइड्रेशन थींदी आहे। जॾहिं त कीटोएसिडोसिस हिकिड़ी अहिड़ी अनकंट्रोल कैटाबॉलिज़म आहे जंहिंजे जेको इंसुलिन डेफिशिएंसी जे करे जेको आहे सो न पंहिंजो ऑक्सीडेशन एंड मोबिलाइजेशन थींदी आहे फैटी एसिड्स जी ऐं जंहिंजे करे जेको आहे सो न कीटोन बॉडीज़ ठहंदा आहिनि। मोस्टली इहो ॾिठो वियो आहे त इंसुलिन डेफिशिएंसी या कोई पर्सन जेको पंहिंजो स्टीरॉइड्स या ग्लूकोकार्टिकॉइड्स वठंदो हुजे या कोई बि जंहिंमें इन्फेक्शन हुजे, इन्फ्लेमेशन हुजे, मोस्टली उन्हनि पेशेंट्स में जेको आहे सो न पंहिंजो डायबिटिक कीटोएसिडोसिस हुजण जा चांसिस या थियण जा चांसिस वधी वेंदा आहिनि ऐं यादि रखिजो इहा सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु टाइप 1 में थींदी आहे। क्लिनिकल फीचर्स जी ॻाल्हि कई वञे त साॻा ई अथसि, पोलीयूरिया, पोलीडिप्सिया, डिहाइड्रेशन, नोसिया, वॉमिटिंग, एब्डोमिनल पेन, वेट लॉस, वीकनेस एंड ब्लड विजन। मोस्टली जेके असां साइन ॾिसंदा आहियूं त जॾहिं पेशेंट ईंदो आहे त उन में छा हूंदो आहे उहो हाइपोटेंशन में हूंदो आहे, टेकिकार्डिया हूंदी अथसि ऐं उन सां गॾु जेको आहे सो डिहाइड्रेटेड स्टेट में हूंदो आहे ऐं हुन जा जेके हैंड्स ऐं पेरिफेरल्स रीजन आहिनि उहे मोस्टली साइनोस्ड ऐं कोल्ड हूंदा आहिनि ऐं जेको आहे सो पंहिंजो मेटाबॉलिक एसिडोसिस या एसीटोन ऑर्डर उन जी ब्रेथ में उन एसीटोन वांगुरु हिकिड़ी स्मेल ईंदी आहे। मोस्टली पेशेंट जेको आहे सो कॾहिं कॾहिं एब्डोमिनल पेन जी कंप्लेन सां बि ईंदो आहे ऐं कन्फ्यूजन या कोमा जी कंडीशन में हूंदो आहे। जॾहिं असां डायग्नोसिस ते कंदासीं त जॾहिं असां उन पेशेंट जो ब्लड ग्लूकोज लेवल ॾिसंदा आहियूं त काफ़ी एलिवेटेड हूंदो आहे ऐं जॾहिं असां कीटोन जी टेस्ट कंदा आहियूं त कीटोन बॉडीज़ असांखे पॉज़िटिव मिलंदियूं आहिनि, सीरम में बि यूरिन में बि। जॾहिं यूरिन क्रिएटिनिन इलेक्ट्रोलाइट कंदा आहियूं त उन में बि जेको आहे सो बर्न इंक्रीज़ हूंदो आहे ऐं एज़ कम्पेयर टू क्रिएटिनिन खां डिहाइड्रेशन जे करे। जॾहिं असां हुन में सोडियम जी अमाउंट ॾिसंदा आहियूं त सूडो हाइपोनेट्रीमिया थींदी आहे। उहा जेको आहे सो न पंहिंजो जेका सो इन जे करे सूडो हाइपोनेट्रीमिया जे करे जेको आहे सो न हमेशह करेक्ट वैल्यू सोडियम जी कैलकुलेट कबी आहे ऐं करेक्ट वैल्यू कैलकुलेट कीअं कंदासीं, उहो ईअं कैलकुलेट कंदा आहियूं त मैयर्ड जेको सोडियम हूंदो आहे उन खे एड कंदा आहियूं 2.4 सां ऐं मल्टीप्लाई कंदा आहियूं मैयर्ड ग्लूकोज लेवल माइनस 100/100 सां ऐं इन में हाइपोकेलेमिया हूंदी आहे मोस्टली हिन पेशेंट में, पर उहा बि सूडो हाइपोकेलेमिया हूंदी आहे। मोस्टली इहे पेशेंट हाइपरकेलेमिक हूंदा आहिनि पर रिप्रेजेंट हाइपोकेलेमिया में कंदा आहिनि। सो इन में बि जेको आहे सो न असल में वाटर लॉस जे करे उहे पेशेंट हाइपोकेलेमिया जी कंडीशन प्रेजेंट कंदा आहिनि। मोस्टली जॾहिं इन में असां ABGs ॾिसंदा आहियूं त इन पेशेंट में इन्हनि खे इंक्रीज़ हूंदो आहे। मां तव्हांखे पहिरियों ॿुधायो हुयो त उहो 8 खां 12 हूंदो आहे। मोस्टली जॾहिं हिन जी असां CBC ॾिसंदा आहियूं त उन्हनि में वाइट ब्लड सेल्स वधियल हूंदा आहिनि छो जे करे पेशेंट मोस्टली कहीं न कहीं इन्फेक्शन जी प्रेज़ेंटेशन सां बि हूंदो आहे छो जे करे ट्रिगरिंग फैक्टर इन्फेक्शन बि थी सघे थो पियो डायबिटिक कीटोएसिडोसिस जो, असां अॻु में ई डिस्कस करे चुकिया हुआसीं। हाणे अगरि ट्रीटमेंट जी ॻाल्हि कई वञे त हिन में जेको आहे सो पंहिंजो मोस्टली असां इन पेशेंट्स में शॉर्ट एक्टिंग इंसुलिन ॾींदा आहियूं ऐं हुन सां गॾु फ्लूइड रिप्लेसमेंट कंदा आहियूं ऐं पोटाशियम रिप्लेसमेंट कंदा आहियूं ऐं गॾोगॾु इन्फेक्शन खे ट्रीट करण लाइ एंटीबॉडीज़ बि ॾींदा आहियूं।